जदि गाइबा बेले जदि कहिबा बेलरे जदि गाइबा बेले मोर पद विस्मरण जे होइब एठारे आउ सिंधु मध्य कर जोड़ुछि काहे कर जोड़ुछि मोर संयुक्त पद के धरिब नाही मोर संयुक्त पद के धरिब नाही मात्र छोट छोट पिला मुटिकाय डरे नाहे छोट छोट पिला मुटिकाय डरे ये तो टिकल करिबे अल्प कथारे ये तो टिकल करिबे अल्प कथारे एणु हरि बोल पढ़ु सभारे पंडिते टिके हुड़ हुड़ी पढ़ु सभा तो स्वल्प समय पुराण ना कहवा समय नहीं कहीं गाहन धरी ग्राम ग्राम बुलुछि ग्राम ग्राम बुलुछि जेउठारे जेतेक प्रशंसा मिलुछि तोहर चरण तलरे ढालुछि एणु निंदा हेले तोहर प्रशंसा तोहर माको निंदा हेले तोहर प्रशंसा तोहर मा निंदा न देबु मते यही ग्रामर तो चरणे हेली किंकर जगत मात तोर चरणे मु हेली किंकर मालो शरद चंद्र नेत्री मा सर्वमंगला मालो सर्वमंगला मालो सदा शिवंकर सदा गोलार माला सर्वजनी नयनी केश मुकुला सर्वजनी नयनी पादरे भोला काटी मोर गोला लो मंगला सरधारे कर खेला बुढ़ापा आज ए जो लाल सिंह ग्रामर पवित्र पीठ मोर पंडित जन मानकर उपवेशन पीठ ठीक एही स्थान रे आबाल वृद्ध वनिता जेते जन उपस्थित अछंदी मु भाबुची एमाने समस्ते जणे जणे नारायण समस्ते जणे जणे नारायण भूल कोंडा भूल भूल कौन भूल संपूर्ण भूल बापा तुम बस बुढ़ापा आज ये जो लाल सिंह ग्रामर पवित्र पीठ अमरात्मार सदगति पीठ जो बापांकर वार्षिक उत्सव उपलक्षे आबाल वृद्ध वनिता जते जन उपस्थित अछंती मु भाबुची एमाने समस्त जने जने नारायण नहीं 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 आउ ये होची भंजनगर भंजनगर लाल सिंह गोटे साही एनसी एरिया ए गां रे केते घर मु जानि बहुत लोक अछंती किंतु समस्ते नारायण नुहंती समस्ते नारायण नुहंती आउ जो समस्त बसी छंती के राम के श्याम के हरि के बिटु के मिटु के गुना के मुना के टुना के हरि के पाण के पठन हाय गोटे काढू नहीं कोई जाउची बुढ़ापा
ମୁଁ ହଁ ଏ ଗ୍ରାମକୁ କାହାର ନାଁ କହିବା ପାଇଁ ଆସି କହୁଥିଲ କହୁଥିଲି ହଁ ସମସ୍ତେ କେଇ ପ୍ରକାର ନାରାୟଣ ହଁ ଏଥିପାଇଁ କବି ପ୍ରମାଣ ଦେଲେ। ଆଚ୍ଛା କବି କେମିତି ପ୍ରମାଣ ଦେଲେ? କିପରି ନୃସିଂହ ପୁରାଣରେ କବି ପୀତାମ୍ବର ଦାସ ଗୋଟିଏ ପଦ ଲେଖିଲେ। କଣ ଲେଖିଲେ? କେମିତି ଜଣେ ଜଣେ ନାରାୟଣ କିପରି ଏ ଯୋଉ ପଞ୍ଚଭୂତକୁ ଘେନିଣ ପାଳିଲା ଏ ମହି କୋ ମହି ଏ ଶରୀର ଗୋଟିଏ ମହି। ମୁଁ ଭାବୁଥିଲି ନଙ୍ଗଳ ଜୁଆଳି ମୋଇ ଏଇ। ଏବେ ଆଉ ନାହିଁ। ଆଜ୍ଞା ପଞ୍ଚଭୂତକୁ ଘେନିଣ ପାଳିଲା ଏ ମହି ମନ ପବନ ବିନ୍ଦୁକୁ ଦେହେ ଠାବ ଦେଇ ମନ ପବନ ବିନ୍ଦୁରୁ ଜାତ ରୂପ କର୍ମ ମନ ରୂପିଣୀ ମାୟା ଯେ ବାୟୁ ରୂପୀ ବ୍ରହ୍ମ ବ୍ରହ୍ମରୁ ପ୍ରକୃତି ଜାତ ପ୍ରକୃତିରୁ ବିନ୍ଦୁ ଜନ୍ମେ ଭବ ବିନ୍ଦୁର ବୀର୍ଯ୍ୟ ବାୟୁ ମଧୁ ଏ ରୂପେ ମନ ପବନ ବିନ୍ଦୁ ହେଲେ ତିନି ସତର ତମ ଘେନି ପାଳଇ ମେଦିନି ଆତ୍ମା ହୋଇ ସମସ୍ତଙ୍କ ଅଙ୍ଗେ ବସେ ପ୍ରାଣାଦି ପବନ ଘେନି ରହିଛନ୍ତି ନାସେ ଜୀବରୁ ସୂତ୍ର ଧରି ସେ ପରମରେ ଚଳେ ପରମରୁ ଯାଇ ପୁଣି ପବନରେ ମିଳେ ପବନକୁ ନେଇ ଧରି ଚଳି ଆସେ ଗଲା ମାର୍ଗେ ହେଡ଼ି ନିଶ୍ୱାସ ରୂପରେ ଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କ